प्यारे भाई बहन मन, रावरे सब मन के मोर बाट से जोहार। आज फिर से मैं निशापान के समस्या और समाधान के बारे सीरियल नंबर 18 धैर के रावरे मन के सामने आई हूँ। सीरियल नंबर 18 के मुख्य विषय है के निशा रोग के प्रसारण, निशा रोग के फैलाव रोके के उपाय मन, निशा रोग के प्रसारण के कैसन रोके चाहे ओकर रोकथाम कैसन करे पारा। पहला नंबर है के हमरे जानली की समाज के रीति रिवाज, नेग दस्तूर और संस्कृति के माध्यम से निशा पान के सीधा प्रसारण और फैलाव होवेल और कमजोर दिल के पुरुष मन के बहुत परीक्षा में गिरायल ये रीति रिवाज और दस्तूर। सबसे पहले आयो आबा मन के जाने चाहिए कि वो मन के छोड़ा छुआ मन अगर गुमसुम यानी चुपचाप रहे, केकरो से संग नहीं लगे, अपन इच्छा के चीज के डिमांड करे, मांग करे, चाहे वो के पावे लगे मूर्खे जिद करे और वो चीज नहीं देले गोलमाल और हड़ताल करे, थानिक तानिक दुख तकलीफ में हताश होए, ईसन स्वभाव के छोड़ा छुआ मन एकाई होले वो मन के छोट खन से ये स्वभाव ऊपर जीते लगे शिक्षा देवे चाहिए। जैसन की गुमसुम वाला मन के गोठियाक लगे सबकर सामने बाध्यता करे चाहिए। होले ईसन स्वभाव के छोड़ा छुआ मन अगर आसे पासे घर के पासे गांव टोली में पिए चीज मन साहस से भेटायल और भेटाए के वातावरण में मन बढ़ा थाई होले नौजवान परिया से हैं पिए शुरू करें और उसन छोड़ा मन लगिन धीरे धीरे बगरा से बगरा पी के निशा रोगी बने के खतरा ज्यादा है। आया मन अपन सब छुआ मन के बदमाश चाहे साधु के, बुद्धियार चाहे निर्बुद्धियार के, एक के समान प्यार दुलार देवे चेष्टा करो। एक जन के बगरा बेस और एक जन के हिनमान कर ले जे छुआ आया बमन बट से निंदित और तिरस्कृत करल जाए, चाहे उचित प्यार नहीं पा है वो अगर छोड़ा छुआ है के और निशा चीज मन सहज से भेटाई जाए के वातावरण में बढ़ा थे होले वो कर निशा रोगी बने के चांस बगरा है, निशा रोगी बने के संभावना ज्यादा है। दूसरा पॉइंट, महिला मन जीवन के दुख तकलीफ परीक्षा असफलता के समय पुरुष मन से भी ज्यादा सहनशीलता दिखाएं। इके मैं आगे से बताऊं। वो मन के कर्तव्य है कि विपरीत दुख और संकट के समय पुरुष मन के शांति सहारा दिलासा और सांत्वना देवे। नहीं होले वो मन तनिक तनिक दुख बेरा बगरा पिए बटे भगवान, जहां वो मन के सोच अनुसार वो मन के तन को आराम भेटाए, तन को शांति भेटाए। वो मन सोचें कि तनिक पी देता होले एक को घड़ी लगिन शांति और आराम मिलता। तीसरा पॉइंट, हमरे आगे से सुई नहीं कि जे मन के परिवार में निशाबाजी के इतिहास आए, माने अगर बाप दादा काका बड़ा आजा नाना निशा रोगी रहा है, वो परिवार के छोड़ा मन के पिए के बारे एकदम सावधान रहे चाहिए। वो मन के सामने खतरा के घंटी बाजेल। सोभे मन निशा रोगी नहीं हो भाई होले भी वो मन में से एक एक जन हो एक पारे, कारण कि बचपन से वो मन लड़ाई झगड़ा, धमकी घुड़की, गुलगंजेर, भयानक चिंता और असुरक्षा के वातावरण में बढ़ाई सेकर से वो मन में साहस, प्यार, सुरक्षा, प्रशंसा इत्यादि गुण के अभाव है, घटिया है। ईसन छोड़ा मन अगर निशा चीज मन साहस से भेटाए और पिए लगिन चाइरो बट से दबाव डाले के वातावरण में बढ़वाए होले बचपन बेरा वो मन के बढ़ावा में जे घटा होला वो के पी पी के पूरा करे खोजवाए अगर छोड़ा है कहीं। चौथा पॉइंट, हमरे आगे से सुई नहीं कि निशा रोगी के पत्नी मन भी अपन पति के चलते मानसिक और आत्मिक तौर से रोगी बने, चिंता के बीमार मन के धरेला, वो मन सब खान डर, खीस, हताश, असुरक्षा और बेसहारा के अनुभव करें। ये चलते वो मन अपन छुआ मन के देखभाल उचित रीति से कार्य नहीं पारे। फिर छुआ मन के सामने विशेष करके छोटे छोटे छुआ मन के सामने हताश हताश के गोइठ बेर बेर गोठियाएं और वो मन के आबा ऊपरे आसरा छोड़े करें, तोहरे आबा ऊपरे आसरा ना करबा, वो मतलू है के वो कोनो नहीं करी। के जाने तोहर हालत का होई। ई लेके गोइट अगर छोटे छोटे छुआ मन के सामने गोठिया बाएं तब छुआ मन के बढ़ावा में बहुत घटा होवेल। इकर चलते छुआ मन असुरक्षित वातावरण में बढ़े और जवान समय में अगर निशा पान करे के मौका मन के सहज से पाबाएं होले के व्यवहार करके वो मौका मन के व्यवहार करके ज्यादा से ज्यादा पिए के लगवाएं। वो मन में से क्यों क्यों निशा रोगी हो बाने पारे सेकर से आइसन आयो मन के अपन चिंता हताश डर इत्यादि के छोट छोट छुआ मन के सामने नी गोठियाई के कोई एक जन समझदार आदमी चाहे संग सलाहकार के बताई के उकर से दिलासा और सहारा खोजे चाहिए। दुनिया में सब मन के कहीं बुलेक ना खे। पांचवा, हमरे सुन ही की निशा रोगी मन के फायदा करे लगिन समाज वतने हैं दाई है के जतना निशा पान करैया आदमी सेकर से समाज के निशाबाजी वातावरण से बचाए लगिन स्वभे दाई है काई। जे मन सामाजिक तौर से पिए और पिए के चलते वो मन के कोनो बिगाड़ नहीं होवा थे वो हो मन दाई है काई निशाबाजी से समाज के बचाए लगिन। ये सामाजिक दायित्व के बारे सब खान आदमी मन के जागृत और सचेत करे चाहिए। जे मन सामाजिक तौर से पियन वो हो मन पर्व त्योहार शादी बिहाह इत्यादि में निशा चीज के बेहिसाब बांटे और मते तक पियाएक और पिए लगिन दबाव डाले के चाल के विरोध करता होले समाज में क्यों क्यों कहा मन और रहता है पिया मन एकला नहीं एक एक जन पियल होले भी वो नी मतेल खान कम से कम इस सब रखे काहे पड़ता वो मन ऐसन माने ऐसन मौका में निशा चीज मन के जोर जबरदस्त पिया और लेवा देवा करे के लक्षण करे के लक्ष्मण रेखा के पार नहीं करे और पार करें का ना पसंद के गोइट गोठिया क्यों के मान शुरू करता है पब्लिक में नहीं मगर प्राइवेट में एकला कहता है होले शोभेमान एक के लाइन में नहीं चलता है शोभेमान एक के लाइन में चल पाए होले का हालत हुई यानी आम आदमी मान नहीं सोचता है कि बेहिसाब पिए चाल ठीक है के कारण कि कहाइया क्यों ना खाए उसा ना हो। छठवा, पंडित मन कहें कि घर में चाहे गांव टोली और अड़ोस पड़ोस में निशा चीज अगर सहज से भेटाई जाए बोले कमजोर स्वभाव के आदमी मन के बेर बेर पिए सहज होए माने पासे भेटाए से कैसे गांव घर में और गांव के बाजार डांड ले निशा चीज मन के बिक्री करे कर भट्टी मन के रोके के संगठन मन के बनाए चाहिए और उसन आंदोलन करैया मन के विशेष करके महिला मन के सहयोग देवे चाहिए। अनेक जगह में महिला मन संगठन बनाई के विरोध करें आंदोलन करें। इकर आगे है कहल जा है कि जे जे जवान छोड़ा मन एखन तनिक तनिक पियन भविष्य में उमा निशा रोगी बनवाई कि नहीं से कि एखन क्यों काहे नहीं पाए। जब एक निशा पिए शुरू शुरू में पिए छोड़े पारेल तब वो छोड़े नहीं खोजेल कारण कि वो काहे कि मोर कोनो समस्या ना खे मगर मतवाल होवल फाछे कितना छोड़बो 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 कहले हो छोड़ाई नहीं हुई कारण कि उतना समय तक निशा ओके अपन काबू में अपन चंगुल में बजाई चुई खे सेकर से अपन और समाज के भलाई लगिन अगर क्यों क्यों छोड़ा मन अपन राजी खुशी से पिए छोड़ पाए और बिना निशा पान के जीवन जिए के सपना देखता है चाहे एक शुरू से हैं नी पीता है होले पाछे मतवार होए के सवाल है नी होता। जे मन छोड़े खोजेन से मन के छोड़े खोजेन चाहे पियक नहीं खोजेन से मन के अपन खुद के उपाय और चालाकी व्यवहार करे चाहिए जेकर बारे में आगे के सीरियल में ढेर चर्चा करल जाय रहे से के याद करू। हमरे के खो वो मन के इच्छा के विरुद्ध निशा पान छोड़वाए नहीं पारी ना गैर मौर से ना दंड जरिमाना करके, ना बॉन्ड लिखवाई के। वो मान निशाबाजी जीवन के खतरा और नुकसान के जैन के निमत के जीवन निमता रहे के भविष्य के स्वाधीन इच्छा से चुनोक। कोनवे रकम के जबरदस्ती मानवा अधिकार के विरुद्ध है के और ये विषय में बिल्कुल काम नहीं करी। सातवां पॉइंट, आज तक धर्म आदमी मन के मन और दिल के प्रभावित करे के गोटे बड़का शक्ति है के। रौरे कोनो वे धर्म के मनत रहा, मगर धर्म और धर्म के ऊपर माने धार्मिक विश्वास ये बहुत बड़का ताकत है के से के मानू। सेकर से धर्म गुरु मन, बाबाजी मन, साधु सन्यासी मन के अपन उपदेश में, अपन भाषण में आदमी मन के बताए चाहिए कि सामाजिक मिलन जुलन में निसाब चीज मन के व्यवहार कार्य खोजबाएं होले करो, मागा बेहिसाब के व्यवहार करे द्वारा वो मन गांव घर में मतवार मन के सिरजाए लगिन, सिरजात आए और वो कर लगिन वो मन दाई है काई। सेकर से ये विषय में समाज के बेदायित्व के व्यवहार के निंदा करे चाहिए धर्म गुरु मन के। भले आदमी मन सुनो चाहे ना सुनो, मगर वो व्यवहार के व्यवहार ठीक ना लगे करे चाहिए। आठवां, जे आयो अब मन अपन राजी खुशी से नहीं पिए चाहे पिए छोड़ देवेन, से मन के ओकर बारे ढिंडोरा पीटे नहीं चाहिए, माने डिबडिबी लगवाए नहीं चाहिए और कठोर नीति पालन नहीं करे चाहिए। नमूना लगे हाड़िया दारू शैतान के पेशाब पानी है के, ओके जे मन पियन वो मन सभे नरक जाबाएं, वो मन सत्यानाश हो जाबाएं। इसम काहेक से फायदा नहीं होई, मगर नतीजा उल्टा होए परी। वो मन उकर बदले इसम काहेक ठीक है के मोय अपन इच्छा से अपन भलाई लगिन, परिवार के भलाई लगिन और अपन जिंदगी के बेस बनाए लगिन हाड़ी दारू नहीं पियात हो, चाहे ये खान मोय पिए छोड़ दे हो, आगे तो पियात रहो। मोर देखे में निशा नहीं पिए है सबसे बेस बात है के, मगर ये मोर इच्छा के बात है के क्यों मोके जबरदस्ती नहीं गई रहा और मोह के को जबरदस्ती करे नहीं पारो, ऐसा कहले ठीक होता। नवा, जे मन सामाजिक तौर से निशापन करें मगर एखन तक निशा रोगी नहीं बना है, से मन के अपन में निशा रोग के लक्षण चिन्ह सीखे चाहिए, जैसा कि पियल खन के घटना व्यवहार चाहे गोइट के भुलाए, एकला एकला और आदमी मन के नजर चौराई के निशापान करे, रोज सांझ कान पीतों पीतों लेके लागे, बिहाने जू वजन लगे और बिहाने बिहाने पिए। ई सब चिन्ह मन इकर में कौन कौन चिन्ह मन दिशा के वाले एक निशापान करैया के सामने डेंजर सिग्नल लाल निशानी चमका थे, माने ये लाल निशानी मन के गैलक सीरियल में पूरा पूरी बतल जाए, अंदाज 12 ठू इकर निशानियां है। सेकर से ये निशानी में से कई ठू अगर विस्तार होला होले हुसन पिए यमन आगे बढ़वाई होले खतरा है, एक्सीडेंट हो एक पारेल, एक बेर निशा रोगी होबाई होले कमती पिए चाहे नाप से पिए नहीं पार बाई, लाल निशानी के देखते हुए भी गाड़ी के आगे बढ़ावाएं होले एक्सीडेंट हो करी। 10वां, जे मन सामाजिक तौर से निशा पान करें से मन लगिन ये पाठ मन के का फायदा हुई। साधारण पिया के सीमा पार करके निशा रोग के जाल में फंसे के आगे ये बीमार के 2-3 टू लक्षण दिसे शुरू होलक की होलक पिए बंद कर ले वो मन जीवन के चुनबाई नहीं कर ले अपने हैं मरण के चुनबाई। दूसरा बात, सामाजिक तौर से जे मन निशा पान करें से मन तो हिसाब से पिए पारें, खाली निशा रोगी मन हिसाब से पिए नहीं पारें। से घर से हिसाब से पिए वो मन के काम है के काम के जगह में, मीटिंग सभा में, पूजा पाठ और प्रार्थना के जगह में, पूजा स्थल में नी पी के जाए के अनुशासन अपन ऊपरे लागू करे पारें, मगर रोगी मन तो नहीं पारें, वो मन तो पी के हैं जबाई, कौन दिन अगर बैठा ला खोले मन रोके नहीं परवाई मन पी के जबाई। सेकर से सामाजिक पियैया मान ई पाठ सुन के निशापन अगर छोड़े नी खोजेन होले दूसरा कोनो मतलब बांधे परेन, जैसन कि कहाँ पिए कहाँ नहीं, कौन समय में पिए कौन समय में नहीं, कौन दिन चाहे मौका में पिए कौन दिन चाहे मौका में नहीं, केकर संगे पिए केकर संगे नहीं, इत्यादि इत्यादि। इके अपन मन में स्थिर करे चाहिए। पिए खोजा थाई होले उकर बारे उ मन के मन में कोनो नियम स्थिर करे चाहिए। आइज लगिन इतने बस देखते रहो अगला सीरियल तक। सो मन के मोर बट से जोहार।